हाँ, हाँ, बैठबो काबर नहीं। अउ पहुना मन आए कि नहीं, तेला तो बतावा। हाँ, हाँ, आथे धीरे धीरे सब। कोनो कोनो दूर के ते मन ला लेट हो जाथे आए बा। दीदी जीजा मन ह फोन करे से 2 घंटा हो गे, अभी तक ले पहुँचे नहीं हे। बस्तरिया मन ला कहात हस का, नहीं आए हे अभी ले? हाँ, हाँ, वही मन के बात करत हँव, नहीं आए हे अभी ले। छी, कैसे ददाई, ओहू मन ला एक हफ्ता के पहिली आ जाना रहिसे। ये कि आज मड़वा गड़ने वाला हे, अउ ढेरिन ढेरा मन आए नहीं हे। हाँ? अउ बतावा लइका हो, का करत हो दाई बाबू मन ह? ओ मन ना सब कोई काम बूता म व्यस्त हे। चल ना तो, तहूँ घर कोती बैठबे, एती घाम म खड़े हस। अरे भौजी, कतका टाइम के आए हो तुहा? चलो चलो, घर अंदर बैठिया, नाश्ता वा करिया। ये दे अभिच्चे आए हँव जी, मोटा म तुँहर लइका मन ला भेज पाए ना त गोठियात रहे। कैसे बे टुरा हो, पानी वानी दे हस नहीं रे हमर भौजी ला रे? अरे नहीं लागे जी पानी वानी देहे बा। ओ भैया कहाँ हे जी? ओ कैसे नहीं आए हे? अकेला तुछा दिखत हे ना, लइका पिचका मन भी नहीं आए हे। ओ मन ह ना जी, संझा कन ले ही खाए पिए के टाइम ले चुलमाती जाए बा। हाँ, हाँ, लेवा ठीक हे, चला कहीं नहीं होए। ये बाबूजी पालागी, हम लोग आ गए। ओए ससुर जी पाय लागू। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। आज कैसे आथा? एको दू दिन के पहिली नहीं आए रहिता। ओए ससुर जी, ओ ऑफिस के काम में बिजी रहेन, छुट्टी नहीं मिलत रहिसे। सब बने बने गा बस्तरिया? हाँ, हाँ, बड़े अम्मा, सब बने बने। जा बेटी जा, बड़ी नानी और छोटे नानू जी का पल्लगी कर ले। नाना नानी, पाँव परत हँव तुमन के। हाँ, हाँ, खुश रह बेटा, खुश रह रे। खुश रह बेटा, खुश रह। चला, चला, एका का देखत हा? अंदर में बैठिया अउ नाश्ता पानी करिहा। ओए, हाँ, हाँ, ठीक हे, चला अंदर में बैठबो। अरे बेटा हो, तुमन का इहाँ एक झन बाहर मा, अउ पहुना आही ना, ते मन ला पानी देत जाहा। अउ एक झन ह जावा खाना के लिस्ट ला लेके नेवते। हाँ हो गा बाबू, ठीक हे। मैं ह जात हँव अंदर मा, पहुना मन के देखभाल करिहा अउ खाना पीना के जुगाड़ ला करिहा। अउ बेटी ला तुमन ह संभालिहा। हो गा बाबू, अउ पहुना मन बर मउहा वा के जुगाड़ करे हस कि नहीं? तभे तो नाचे चुलमाटी मा। कैसे रे छोटू? हाँ गा बाबू, बता, करे हस कि नहीं? अरे बेटा हो, ओकर टेंशन ला तुमन मत लेवा, ओकर लिए तो बाप जिंदा हे अभी। सांसों में मेरे सांसों में आके समा जा, मेरे धड़कन में आके समा जा, मेरे सांसों में आके समा जा रे, मेरे धड़कन में आके समा जा रे। कोई हसीना आके मेरा है दिल चुरा के ले गई। हाँ, अब बंधा गे मोर जूता के रस्सी। हाँ, महू एक नंबर दिखत हँव। लेन त अच्छू भैया, अभू तो करा ले, महू दर्पण देखिया। तहाँ सब के सब तैयार होके जल्दी जाबो शादी मा। अरे रुक ना रे बारूद, ताहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर मा जाना हे। करिया काका ला तो बलाते शादी मा जाना हे ना। ओ पूरा, कहाँ आ गे? चल बे अच्छू, चल भाई निकलबो अब, ए दे गोल्डी घलो आ गे। करिया काका ला भी बलाते चलना हे, उहू ला तैयार होवत टाइम लाग जाही। फेर ओती छोटकू बड़कू मन देखत होही, अच्छू बच्चू मन कैसे नहीं आथे कहिके। बच्चू सही कहत हे, चला चलबो। चला आवा, सस्ता होगे, सस्ता होगे, सस्ता होगे, सस्ता होगे। मात्र 150 रुपया किलो होगे। मुर्गा खाओ, गर्मी भगाओ। ये रेंगे रहा, रेंगे रहा, रेंगे रहा ना। ये गर्मी सीजन। दे लइका, अच्छू बच्चू मन के वीडियो बने मस्त लागथे। दिन भर के टेंशन खतम हो जाथे मन के वीडियो देखबे ता। अउ वीडियो में सब कोई के नाम घलो लेथे। अरे काका, ये वीडियो में कमेंट कैसे करथे बेटा? मोर नाम ला लिख के कमेंट कर दे तो महू अपन नाम बोलवाहूँ मन के वीडियो में। तैं खाली दिन भर मोबाइल ला चलात रही अउ रील ला बस देखत रहा। अउ कछु काम धंधा नहीं हे तोर। चुप रे टुरा, मुंह ला बंद करके बोजत हस तेल बोज। भाजी साग ला बस बना दे हस अउ खाए बर कबे त कोन खाए सकही? कैसे रे पादो, तैं सकत हस खाए? हाहो कंसाका, तैं अनसही कंसात हस। भाजी अन साग मा महू हा खंसाए ननसही सका। जाना हो अम्मा पताल चटनी पीस दे हई। कतका दिन हो गे रोजेच भाजी साग रांधत हस। एको दिन तो मच्छी साग बना देते, रोज कहत हस तेमा ले एको दिन नी बनात हस। रोगहा, तोर बाबू मच्छी बिसा के लात हे त बनाहा। तोला ओतेक खाए के शौक हे त धर के ला नी सकत हस, हांका पारत हस रोज के। त कम से कम पताल चटनी ला तो पीस दे भाई। मच्छी साग ला नहीं रांधत हस त पताले चटनी में खवा दे। तोर मुंह ला बंद कर छुतहा, अउ मोला रील देखन दे। दूधू पिएंगे हम तो दूधू पिएंगे, मंगरी कर भाटी में दूधू पिएंगे, दूधू पिएंगे हम तो दूधू पिएंगे, दूधू संग कइसे बे काका, कंसा छुनिन सी होय, रुनसुखा उनसुखा खंसा लेथन। कहाँ रे काका, पूरा करिया। हाँ, आ गया का बे, आ गया का रे? हाँ बे साला करिया। ए का करिया कहे सीखे हरे? ओकर नाम हमन करिया रखे हन, करिया करिया कथा। हाँ? आज के बाद तुम्हला सुनतो दाना करिया कहत, गोड़ हाथ ला तोड़ के खोड़वा लोड़वा बैठा दहा। अब नहीं कहन, आज के बाद नहीं कहन। ये का मुँह से ना गलती से निकल गे। हमन हन ओ काका भाई ला शादी में जाबा बुलाए आए रहेन। कैसे भाई करिया? हाँ? अब, हाँ, हाँ, मोला ओकरे बर बलाया हे। हाँ, हाँ, लेवा जावा ता, अउ पिहा खा मत, जल्दी वापिस आ जाहा। हव अम्मा, हव। त चल यार काका, चलबो अब। रुका न यार, एक कन क्रीम पाउडर लगा के आत हँव, तहाँ चलबो। चल ना साला करिया, अउ का तैयार होत हस? आखिर में तो उसने दिखबे करबोंगवा, करबोंगवा। कैसे वो ठीक कहात हँव ना? ये साले ह बेरा कर दिही कस लागत हे। हाँ हो बेटा, तैं सही कहात हस। ए टूरा कतको तैयार होय, करबोंगवा के करबोंगवा दिखी। मोर क्रीम पाउडर ला लगा के सिरवही ततकेच। लेगा भाई गेला असनेच। महू ह थोकन रील देखे पाहा। हाँ, हाँ, लेवा चला भाई के चलबो ता। ये अच्छू बच्चू भैया मन आ गे। तुमन आया तो बहुत ही अच्छा लगिस भैया। हाँ, हाँ। अरे हमन ह जिहाँ बला नहीं रहा, तिहाँ पहुँच जाथन ता। तुमन बलाया त कैसे नहीं पहुँचबो? चला, चला भैया मन, हाथ पैर धोआ, नाश्ता वा कर लिहा। अरे यार बड़कू भाई, नहीं लागे, हमन नाश्ता वाला घरे कोत ले करके आवत हन। तभो ले चला नहीं यार, कम से कम चाय पानी पी लहा। अरे नहीं लागे यार नाश्ता पानी छोटकू, हमन के लिए काय काय काम बूता हे तेला बतावा। वैसे तो हमन ह घर ले खाना खा के आए हन, त हमन ला भूख नहीं लागत हे। ये साला मन के चक्कर में महूँ ल खाए नहीं मिली कस लागत हे नाश्ता हा। कहाँ कहाँ एमन के संग में आके फंस गे मैं हा। मोला अलग आना रिसे, एमन के संग में नहीं आना रिसे। अलग आए रहते तो नाश्ता खाए बर पाए रहते। इहू मन के बहाटा नाश्ता खाए बर मिल जाही कके ये मन के संग में आ रहे, लेकिन ये मन के चक्कर में तो अपने बहाटा के नाश्ता खाए बर नहीं पाहा कस लागत हे। कैसे हे कक्का, तैं कर ले नाश्ता? हाँ, लावन तो देवा यार नाश्ता ला जल्दी। हाँ? बस साले करिया, पहली थोकन कछु काम बूता कर ले, तेकर बाद खाते बे नाश्ता ला। हाँ, हाँ, कर लेथन ना रे काम, ओमा का हे? तेकर ले करत हबो नाश्ता ला, लेकिन नाश्ता मिलना चाहिए। बतावा यार छोटकू बड़कू का काम हे तेला? तुमन ह ना भाई, जावा जंगल के जतका जानवर ला हरियर मड़वा तरी खाना खाए के निमंत्रण दे दहा। हाँ, हाँ, ठीक हे, दे लिस्ट ला। हमन गोल्डी बारूद अउ मैं जंगल के जतका जानवर ला नेवत के आवत हन। हाँ, हाँ, ये लेवा लिस्ट। चला यार गोल्डी बारूद चलबो। हाँ, हाँ, ठीक हे, हमन जात हन बे अच्छू बच्चू। अरे चला यार अच्छू बच्चू, तुमन घर अंगत कोती, अंदर कोत के काम ला तुमन देख रेख करिहा। हाँ, हाँ, चला ठीक हे। कहाँ हस गा जामुन, बाहर निकल। का हो गे रे लइका हो, काबर चिल्लात हा? ओ राजा खुपसू बेंचा घा, हरियर मड़वा तरी म खाना खाए के एक झन के निमंत्रण हे। त शादी के होत ले एक झन के पूरा उहाँ ला खाना पीना के व्यवस्था रही। अउ संझा कन चुलमाटी होही, त चुलमाटी खने भी जाना हे। त तैयार रबे, अउ खाना खाए बर टाइम म पहुंच जाबे, बलाए नी आन। हाँ, अउ चुलमाटी म महुआ दारू ला पिए के बाद नशा के फटक ले नाचना घलो हे। ये नहीं होना चाहिए कि दारू पिए के बाद घर कल्टी मार दे। हाँ, हाँ, ठीक है, नाचबो, लेकिन चुलमाटी म गरवा बाजा नहीं होना चाहिए, डीजे जाना चाहिए। अरे तैं ओकर टेंशन मत ले, डीजे रही। अउ दू झन छक्का घलो लाए हन नाचे बा। हाँ, तब तो मजा आ जाही। ले, ले, चल त टाइम म पहुंच जाबे अउ बुलाए नी आन। अउ ये बता तो सिद्धू मूसवा वाला घर कति कोती हे? ओकर घर के रास्ता नहीं देखे हन, कति कोती हे त बता न गा। आगे जावा, आगे, आगे म मिल जाही ओकर घर हा। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे।